क्या हो गया? अंदर में है। पंखा बगल में। भगवान, चलो, चालू हो गया। मिथिलेश भाई, hello, good evening madam. Good evening भाई, स्वागत हे। आज पहली आ गे आप मन। रितेश, गुड इवनिंग। जय जोहार भाई रितेश। लाइक डन, दो झन के लाइक हे। मिथिलेश भाई, आप मन भी लाइक करो, लाइक नहीं करे हो। और कैसे है? मैं तो ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? और सब खाना खाबो? अभी बनाए हन भाई, जस्ट बना के बैठे हों। यदराम भाई, हेलो, स्वागत हे। जल्दी जल्दी लाइक करो। बताओ। कितना बारिश हुआ? बारिश नहीं हुई। शाम को चालू होने वाला रहिस हे 5 बजे करीब, तो नहीं होइस हे, मतलब ऐसे थोड़ा बहुत छटकिस हे, बूंदाबांदी, फिर ओकर बाद बंद। लाइव को लाइक एंड सब्सक्राइब करो गाइस लोग, लाइक सब्सक्राइब करो। अंधेरा। यूट्यूब के लोगो भेजा तो का हो गया? लाइक सब्सक्राइब करो। 76 झन देखत हो। रितेश भाई, का करत हो? राजा भाई, हेलो। अच्छा, लाइक डन कर, thank you. का करत हो बहनी? कहाँ से हो आप? राजा भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। शॉप में हूँ बहन, कहा था। हर हर महादेव दीक्षा बहनी। संदीप भाई, हेलो। कैसे हस नोनी? हमन तो बढ़िया हन, आप मन कैसे हो बताओ? खाना पीना बना रहे हो? मैं रायपुर से हूँ, कहा थे। अच्छा, welcome भाई। जय भीम, एकदम बढ़िया कहा था। बढ़िया रहो, स्वस्थ रहो। हाय बिटिया रानी, सुहास भाई, हेलो, स्वागत है आप मन के। अल्पेश भाई, हेलो। ओम नमः शिवाय। हाँ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव। Hi, my name is Zoya, मैं रहती हूँ भिलाई से। भिलाई में कहाँ से हो? मैं भी भिलाई से हूँ। सुफिया, हेलो भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। अल्पेश भाई, आप मन कहाँ से हो? सिंगर हस का? नहीं, मैं सिंगर नहीं हूँ। आप कैसे हो? मैं ठीक हूँ काजल। हर्षित भाई, हाय। आप राजिम आए थे ना? तनु साहू, अभी तो मैं राजिम नहीं आया हूँ, अभी टाइम है राजिम में बर। हाँ, गे रहूँ, मतलब 2 महीना पहले, 1 या 2 महीना पहले तो ब्लॉग डाले रहूँ। पुरुष कुमार, राम राम। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। हाय, वेल। खाना हो गया? खाना नहीं हुआ, खाना जस्ट बनाया हूँ अल्पेश भाई। पटेल भाई, अपन बहन लिखो, भिलाई से पावर हाउस के तरफ। अच्छा, पावर हाउस। हरीश राज लक्ष्मी, भिलाई में तो हुआ, कहाँ पास है भाई भिलाई में? बताओ जगह के नाम, भिलाई बहुत बड़े हे। और बताओ रील के बारे में, आपका क्या क्या बनता है? जितेंद्र भाई हेलो, राहुल हेलो, पटेल भाई सब ठीक है। ते कब लाइव आ गे हस, पता नहीं चलिस भाई। अभी 5 या 6 मिनट होहे लाइव आए। आर्यन भाई, अल्पेश बिहार से हूँ कहा, welcome है भाई अल्पेश। क्या साग रांधे हस? मैं हाँ गलका रांधे हूँ, गलका। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। अशोक भाई हेलो, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। हाँ, लक्ष्मण झूला में रील बनाए थे ना। मैं भी राजिम से हूँ। राजिम से कहाँ से हो तन्नू साहू? राजिम नवापारा से ब्लॉग देखथे बहुत झन हा, लेकिन मैं ओमन ला नहीं पहचानूँ, ना ओमन भी नहीं, लेकिन ओमन ब्लॉग देखथे, अब पहचाना। आप भिलाई में कहाँ से? भिलाई में नहीं बता सकूँ जोया। रेलवे लाइन में? कौन सा रेलवे लाइन? भिलाई में? दुर्ग की एक और परतोला नहीं बोलो। रिताश, हेलो भाई। पटेल यश, यश। भाभी कैसे बोला ये पहले बता। पटेल भाई, अपन भाभी कैसे बोले ये बताओ। ए दे, ईशु भी ना राजिम से, नवापारा से। कौन अभी बोले हो ना राजिम से हो ऐसा करके? तनु साहू, राजिम से हो ना? हाँ, नवापारा से ईशु भी है। का बनाए? मेहा गलका बना हूँ और दाल भात। जय श्री कृष्णा ईशु, नवापारा से। हाँ जी, भूल गए क्या? नहीं भूले हो ईशु। अभी आप मन ला याद करो, कितना देर तक चलही गा लाइव? अभी तो मोर काम है। लाइव 1 घंटा चलही, 8 बजे तक लाइव ऑफ होही, तो आप मन अपन काम भी कर लो और लाइव ला चालू रहन दो। पटेल भाई सॉरी बोलत हे, देख के बोले करो भाई, कौन सा एंगल से पता नहीं आप मन ला मैं भाभी लगथों। प्रेम शंकर, हेलो भाई। का करथस नोनी? कुछ नहीं, घर में रहता हूँ, सिलाई करता हूँ, वीडियो बनाता हूँ, घर के काम करता हूँ और पढ़ाई। कौन सा क्लास अभी चालू है? मैं 12वीं पढ़े 4 साल हो गए, ओकर बाद नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, ओकर बाद डीसीए करे हूँ और 1 साल गैप हो गए, तो अब फिर कंटिन्यू करत। हितेश भाई हेलो। दोबारा भाभी मत बोलना, ओके? ये छोटी बहन है। हाँ पटेल भाई, दोबारा भाभी मत बोलू, कोई भी रहे भाभी मत बोले करो, देख ले करो पहले कि कैसे दिखथन, ओकर बाद बोले करो। हर्ष वर्धन, हेलो भाई। लाइव ऑन है, मैं मोर काम कर ले हूँ कहा था, ओ ठीक है, एकदम राइट दीक्षा दीदी कहा था, ओ। माखन निषाद हेलो, प्रीतम hello, very good, all the best. हीरा खाते आओ, thank you. बाकी झन लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो। रिकेश भाई, दीक्षा बहन का सब्जी बनाऊँ अपन? चुम्मन राजपूत, हेलो भाई। गीता साहू, गीता साहू, हेलो। खाना पीना हो गई दीक्षा दीदी? खाना पीना पता नहीं। दे झोला में लेके आ जाओ। हाँ, का ले? बोल, का का ले? संध्या, जाबे पापा सन ले बर। क्या काम करथस? घर के काम बुता, सिलाई, वीडियो बनाना। का सब्जी बनाए रहे दीदी? अभी गलका बने हे और सुबह बताए रहे ना, बड़ी आलू। छोटे लाल निषाद, राम राम भाई। खाना वाना खा लिया? खाना नहीं खाए हन भाई। जय जा, जय जा। विशु सिहार, हेलो। अच्छा, आप मन आदिवासी हो। विकास, हेलो। दे दे दे, गिर गिस। नया रील नहीं बना, आज बनाने वाला रहे हूँ, लेकिन कहीं बाहर गई। कहाँ से हो? भिलाई से हूँ। छोटी, क्या हाल है? सब बढ़िया। कहाँ डिब्बा में रखा है शायद। मंगा लेना उसको भी। एकदम हाँ कहा। दो झन लइका हे कहाथे, आओ दीक्षा बहन। कोन गाँव के? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। खुद का उपना है और तेरे घर का उठाते। और उआ ले। पानी गिरत हे कि नहीं गिरत हे पानी? अर्जुन भाई, हेलो। यहाँ पानी नहीं गिरत हे हमर तरफ। सेंधा नमक मंगा लेना। 4-5 गिलास का। ये तो अतकी जा तू गिलास है। एक गिलास ला खाबे। विकास भाई, आप मन के कमेंट के जवाब देना चाहिए। बेक आप मन निकलो। योगेंद्र साहू, हर हर महादेव भाई। हेलो दीदी, हेलो। खाना हो गया? नहीं हुआ खाना। राम भाई, हेलो। बने बने बहन, हाव। बने बने। पानी गिर रहा है यहाँ बादरा में, भात खाओ। हमर ना नहीं गिर। अच्छा, बाय बहनी, बाय। क्या सब्जी बना है? गलका, गलका। हर हर महादेव। सेम आपकी फेस की एक लड़की देखा कहा था वो। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। दीक्षा दीदी चल दी शायद लाइव से। पीजी कॉलेज में कहा थे। अच्छा, रितेश भाई राम राम। कौन गाँव के? भिलाई के। दूसरा मैं योगेंद्र। नवापारा आओ ना, हाव, आबो। तीजा में शायद। अशोक पटेल, हर हर महादेव। के झन भाई बहन हो? ब्लॉग में देखो, ब्लॉग में, ब्लॉग बनाओ। कहाँ, कहाँ पास मार्केट? मैं नहीं जाऊंगी। अंजलि, हेलो। अरुण निषाद, नहीं भाई। क्या सब्जी बना रहे हैं बहन? दाई, दाई नहीं बना रहे हैं, बना चुके हैं गलका। यहाँ से मंगा ले। ए मम्मी, यहाँ से सेंधा नमक मंगा लेना, भूल जाएंगे। डार्क किंग नमस्ते, वो कहा था, ओ नमस्ते। बहुत अच्छा सब्जी कहा था वो। भाई, इतना टाइम मोर ड्यूटी रहथे, एक आध दिन छुट्टी मिलतिस कस लागत रहथे, पता है, शाम को कभी बनाए के मन नहीं लगे ना तो। लेकिन का करबे, एक टाइम मम्मी बनाथे, एक टाइम मैं बनाथों, दोनों कोई एकदम एक टाइम फ्री रहथे ऐसे। तबीयत खराब हवे का दीदी? कुछ नहीं भाई, जस्ट अभी आराम नहीं करे हों, आज सोए भी नहीं हों दोपहर में। वीडियो अपलोड करे हों, बहुत सारा वीडियो अपलोड करना रही, शॉर्ट वीडियो, तो ओला एडिटिंग करत रहे हों मैं हा, मतलब रील ला बना के रखे रहे हों, लेकिन ना ओला ना इंस्टा से ना डाउनलोड नहीं करे हों, तो ओला डाउनलोड करे हों, तो सोए नहीं। हाय जी, आप कैसे हो? मैं ठीक हूँ संजय भाई, आप मन कैसे हो? अरुण निषाद, तो बहिनी के नंबर मांग ले। हाव, अपन बहन के नंबर ला। भाई, यहाँ पे शादी के सच्ची में बता देता हूँ, पोस्टर रहतिस ना, तो पोस्टर ला ना रखे रहते हों सामने में, हेडलाइट में दिखलातिस हों कि यहाँ शादी प्रचार नहीं होते, ऐसे करके। फुलेश्वर साहू, नमस्ते, कैसे हो दीदी? मौसम का क्या हाल चाल है? मैं अशोक दीदी, छत्तीसगढ़िया। हाँ, मौसम तो बढ़िया है भाई, welcome है वैसे आप मन के। का करत हो? जतीन, हेलो। I am issue 07, मेरा इंस्टाग्राम आईडी है, दिखा था। रितेश भाई, मोबाइल नंबर डिलीट कर, मतलब ना हाइड करने वाला रहो, मैं क्लिक करे हों तो हाइड कर दे तब तक। जतीन, हेलो। अनमोल, हेलो भाई। आप मन खाना खा डरे हो? नहीं, जस्ट बनाया हों, 7 बजे तक खाना बनिस हे और अभी ना लाडो खाना खाही, मार्केट गए, आके तो कल ही जल्दी बनथे हमारे यहाँ खाना। रितेश भाई कहाँ चले गए आप? रितेश भाई हे लाइव में, देखत हे, वो काम करत होही शायद, लेकिन लाइव चालू हे ओकर मोबाइल में। हाय दीदी, खाना खा लिए? नहीं खाए हों खुशबू। कौन गाँव के हस वो? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। इधर मौसम खराब है बहन साहब। हमारे डहन शाम को 5 बजे ना बारिश होने वाला रही, लेकिन नहीं होइस हे और अभी मस्त है मौसम ह। हाँ मोर बहनी, कैसे हस? मैं बढ़िया हूँ जतिन भाई। दीदी नमस्ते, मैं विक्की बोल रहा हूँ। कौन विक्की? टिंकू भाई हेलो, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। अशोक भाई, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। अंधरा हे टूरा मन। हाँ भाई, अब पता नहीं का बोलथे। आपके उधर पानी गिर रहा है कि नहीं दीदी? अनमोल भाई, पानी नहीं गिरत हे, शाम को गिरत रहिस, 5 बजे चालू होय रहिस, फिर वो गिरबे नहीं करिस, बूंदाबांदी बस होइस, फिर बंद हो गई। मार्केट में रहे हों तब नहीं है। रितेश ना, हाय रितेश भाई, आप मन के वो देख, एक और फ्रेंड आ गई, रितेश यादव, ये नाथ हरे। डार्क किंग भाई, आप मन मोर बिहाव हो एक न्यू जान के का करूँ पता नहीं। आप मन ना पूछथो ना, ओकर पहले ना एक बार ना मोर ब्लॉग वीडियो है तो ना, मैं तो 1 घंटा लाइव रहता हूँ, एक बार ना मोर ब्लॉग वीडियो और शॉर्ट वीडियो देख के आ करो कि मैं शादीशुदा हूँ कि नहीं हूँ, आके पूछे करो। खुशबू दीदी, आपकी शादी हो गई? नया ब्लॉग कब डालबे मोर बहिनी? काली डालहूँ ब्लॉग, और व्यू जाही ना तो कंटिन्यू डालहूँ, अगर व्यू नहीं जाही ना तो फिर 1-2 दिन गैप कर करके वीडियो डालहूँ। रायगढ़ में बारिश होवत हे अभी भी। रायगढ़ में, हाँ, हो। पायल सीजी ब्लॉग्स, हेलो पायल। तोला मैं बिलासपुर बाजार में देखे हूँ। मैं बिलासपुर में उतरेच नहीं हूँ भाई, तो मोला कहाँ देखबे बता। ट्रेन में भी जाता हूँ लेकिन उतरे नहीं हूँ वहाँ पर। कैसे कैसे बोलते हो आप मन? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। कांता निषाद, निषाद राज कहात हव। पायल जी, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। मोर मोबाइल में कमेंट आना बंद हो गिस हे, तो माँ के मोबाइल से देखा। नमस्ते दीदी, मैं क्रिस बोल रहा हूँ योगा से। रायपुर में भी बारिश हो रही है। सब डहान होथे, हमर डहान मत होय बारिश ह, काबर कल कमरछठ हे ना, तो पूरा ना चिखला चिखला हो जाए, ऐसी तैसी हो जाए पूरा, मतलब बैठे के जगह नहीं रही कमरछठ हे तो। तोरे तो सगा हन जी, नी होय त रिश्ता भेजबो ना वो कहात। डार्क किंग भाई, आप मन मोर सगा रहो चाहे कोई रहो, पता है मैं यहाँ शादी के प्रचार करे नहीं आया हूँ भाई, तो और कुछ ज्यादा नहीं बोलना चाहूँ। भिलाई में भी रहिथों। भिलाई में कहाँ रहथो पायल सीजी ब्लॉग? फोटो भी पता नहीं दिखत हे फुल। भिलाई में कहाँ रहथो बताओ। योगेंद्र भैया, बहन मैं लाइक कर दी हूँ, कहाथे भाई, मोला पता है आप मन लाइक कर देथो आथो त। रितेश भाई, ओम भाई और चंद्र प्रकाश भाई ना कभी भूल जाथे, कभी लाइक करथे। रितेश भाई, यामिनी और योगेंद्र भैया, तुमन जल्दी से ना लाइक कर दो आथो त। और यामिनी तो पता नहीं कहाँ है। त दीदी भिलाई कब घुमाहस मोला? जतिन भाई आप मन आहू तब फिर घुमाबो भिलाई। मैं अपने चैनल को लाइव नहीं कर पा रहा हूँ, कोई एडवाइस नहीं है आ रही। भाई आप मन सब्सक्राइबर ना, जब 100 या 150 सब्सक्राइबर कंप्लीट होही, पता नहीं कितना रूल होही, मोला तो पता नहीं रहिसे, मैं 200 सब्सक्राइबर हो गई ना ऊपर से ज्यादा, तब मैं लाइव आया हूँ। काबर मोला लगत हे 500 सब्सक्राइबर होथे ना तब लाइव आए का ऑप्शन आथे, तब मोला कोई बताइसे 50 या कितना सब्सक्राइबर होथे ना लाइव आए ऑप्शन चालू हो जाथे, तो आप मन के 50 सब्सक्राइबर हो गए तो लाइव आ सकते हो आप मन। गुड योगेंद्र भैया कहाथे, हेल्प करो। आरके कॉमेडी का हेल्प करो, आप मन वीडियो कंटिन्यू डालो। अंकेश्वर, हेलो भाई। आप शाम को लाइव कितने बजे आते हो दीदी? शाम को लाइव में है ना, पहले 5:45 बजे आत रहूँ लाइव, लेकिन ना अभी लाडो आए ना तब से ना मैं थोड़ा देर से आथों, 7 बजे का, खाना बनाथों ना पहली, ओकर बाद लाइव आथों। कैसे मोर मोबाइल में अभी तक कमेंट दिखलातेच नहीं है? पावर हाउस, पावर हाउस में जाता हूँ। अभी पावर हाउस में सुपेला है, पावर हाउस में नया ओवर ब्रिज बने, सेक्टर 6 से पार करके जाता हूँ, तो वही तरफ जाता हूँ। हाय दीदी, खाना हो गया? लगा। खाना नहीं होए, मैं कल का सब्जी बनाए हूँ, आप मन ला बता देथों फिर से। बहन चल लाई खाए बर जाबो, आबो कल। आप मन आहू योगेंद्र भैया, आप मन मैत्री गार्डन आए रहो, बताए नहीं हो। मैत्री गार्डन में एक बार गे रहो अभी बीच में, मतलब 3 महीना पहले तो वीडियो डाले रहो। आप मन मैत्री गार्डन आए रहो ना, बता रही तो मिले रहते। लाइव में, लाइव के लिए पहले 70 सब्सक्राइबर होना चाहिए। मोला तो नहीं पता, मैं 200-250 हो गए ना सब्सक्राइबर, तब मैं लाइव आया। और वो भी मोर बोलिसे कि लाइव में बोले भी हूँ, पता है कि लाइव कैसे आते हैं, अभी तो मोर टाइम में 500 सब्सक्राइबर होही तब लाइव आ सकते हैं ऐसे करके। तो मोले बोलिसे 50 या कितना सब्सक्राइबर होथे ना तब लाइव आ जाते हैं ऐसे करके। तो इतना दिन से का करते लाइव आते ऐसे करके, तो गलती मोर रहिसे जो मोला नहीं पता रहिसे, और अब मोला पता है तो आप मन ट्राई करो, 50 सब्सक्राइबर हो गए तो लाइव आ सकते हो। सीजी तुलेंद्र भाई हेलो। मोहन निषाद तोर विवाह, मोर विवाह का जान के का करूँ? शिव कुमार हेलो। शांति पानी हेलो। हाँ दीदी, बहुत जल्दी मुलाकात होही। हाँ, आप कहाँ रहते हो ये बताओ। भिलाई, भिलाई में मैं नहीं बता सकूँ, लेकिन पावर हाउस में आत हूँ जात हूँ, और यहाँ से आधा घंटा के रास्ता है पावर हाउस, 20 से आधा घंटा बस बोल सकते। अभी दिन है क्या उधर? डीजे आशीष नारायण, तो अपन छत्तीसगढ़ इंडिया से बाहर हो का, अफ्रीका में हो का? America, Africa. CG Tulendra भाई, हेलो, हेलो बस बोला था आप मन, और कुछ बोलो। आप कहाँ के रहने वाले हैं? गंगू भाई, मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला। हड़ौदा मा रहिथस का? अंकेश्वर देवांगन, आप मन कोन हो? भिलाई बहुत बड़े, भिलाई में आप मन मोर ब्लॉग मन ला देखहू ना, पिछला ब्लॉग मन ला, तो मैं आप मन ला पता चल जाही कि मैं कहाँ पे रहथूँ। कुंदन पटेल हेलो, मनीष हेलो, राधे राधे मनीष भाई, कहाँ के हस? अनिल भाई, मैं भिलाई हूँ। आफ्ताब हेलो, तोरन फोटो, जय जोहार भाई। मैं एक नया चैनल स्टार्ट करने वाली हूँ, उसका नाम क्राफ्टर डिम्पल रखने वाली हूँ। जल्दी जल्दी हो, जल्दी करूँगी, कहा थे आओ। और कुछ बताना रहिस, लेकिन ये मोर ना ब्लॉगिंग चैनल है, तो ऐसे बाकी नहीं बोल सकूँ। मनीष भाई हेलो। दीक्षा दीदी कहाँ चले गए आप? दीक्षा दीदी है ना, वो लाइव से जात हूँ बोलिस हे, मतलब कुछ टाइम के लिए रहिस हे, शायद कुछ काम कर गिस होही, तो मोला बाय बोल के गिस हे। और उतना टाइम योगेंद्र भैया आप मन लाइव में आहो तो आप मन से थोड़ा बहुत बात करिस हे, ओकर बाद चले गिस। मनीष राधे राधे। विकास भाई हेलो। चित्रेंद्र, हाय सिस्टर जी, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो आप मन। खाना पीना हो गया जी? मनीष भाई, खाना नहीं होए, बना हूँ, जस्ट बना के बैठे हूँ, आधा घंटा हो गइस हे लाइव चलत, आधा घंटा हो गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रूपलाल निषाद, अपन कहाँ से हो? हाय, जगह के नाम बताओ और मोला पहचानथो का? रूपलाल निषाद बताओ। अभी मेरे अभी मुझे नहीं, अभी मेरे अभी मुझे, मैं चैनल चलाती हूँ, उसका नाम है सिंपल डिम्पल आर्ट। मानकेश्वर भाई, अपन कहाँ से हो बताओ, मोला पहचानथो का, ये मैं पूछे हूँ, बताओ। जय जवान जय किसान। खाना पीना हो गए दीदी? खाना पीना नहीं होए, बनाए हूँ बस। कुंदन भाई हेलो। मनीष भाई रिप्लाई दो ना दीदी। रिप्लाई देत हूँ भाई, वेट करो थोड़ा से। बीच बीच में बात करबे ना तो मैसेज ऊपर चले जाथे ना, तो बात करना भी जरूरी है। इंस्टाग्राम आईडी बताओ। इंस्टाग्राम आईडी यूट्यूब में डले है पायल। जय जोहार तोरन, आप कहाँ से हो? अंजलि, मैं भिलाई से हूँ, अपन कहाँ से हो? का साग तोरन भाई, का साग गलका बने। सीजी तुलेंद्र भाई बाय बोलत हे। कहाँ जाथो भाई? बाय बोलत हे। अनकेश्वर देवांगन, अपन कहाँ से हो ये पहले बताओ। सोहन वर्मा, का साग हे? गलका बोले हूँ, गलका भाई, गलका। आनी चोरी जिला दुर्गा दीदी कहाथे अंजलि साहू। अंजलि साहू welcome है, गलत कमेंट मत कर। गलत कमेंट करत हे, गलत कमेंट करत हे, ते ब्लॉक कर। हाँ, का बोल सकूँ? ओमकेश्वर भाई, अपन कहाँ से हो, एला पहले बताओ, वरना हमर आप मन के लोकेशन पता कर लेबो। जय जोहार, आप कहाँ से हो? दिनेश कुमार सिन्हा भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ। मोर घर पैरा फुटू, अरे दादा, हमर डाहन तो बहुत महंगा है, कोई भी फुटू रहे, मतलब ना, बहुत ज़्यादा महंगा। मार्केट गे रहेन, दुर्ग गे रहेन ना, तो मार्केट में वहीं पूछे हैं तो बहुत महंगा रहिसे कि खा नहीं सकते। भोला पटेल, हेलो भाई। दीदी, आप एक लड़की को जानते हो क्या? बिंदिया निषाद, उसका भी सरनेम निषाद है, मैं नहीं जानूँ। मैं भी दुर्ग से। दुर्ग में कहाँ से हो? 400 रुपये किलो। हाँ, हमन भी पूछे रहेन तो वइसे बताए रहिसे और नहीं लेहन। बस पूछे रहेन उस टाइम, लेकिन खाए के उतना वो नहीं रहिसे। बाद में लेबो ऐसे बोलिसे मम्मी, और हम बाद में ले भी नहीं हन। वो बस मतलब ना ऐसे होथे ना, अभी महंगा चलत हे त कोई कोई पूछथे ना कि तुंहर डाहन कतना हे, तो दीदी रुकिसे और पूछिसे कितना रुपया चलत हे ऐसे करके, तो 400 रुपया बताइस। सॉरी, दुर्ग जिला दीदी कहा था, मैं भी वही सोचत हूँ, दुर्गा ये कहाँ से पड़थे ऐसे करके, दुर्ग जिला। अच्छा, अपन दुर्ग जिला करूँ। देवादा, सोहन वर्मा, देवादा से। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आपका यूट्यूब में, यूट्यूब में अनमोल भाई, मतलब यूट्यूब में आज 7 महीना हो गए, जनवरी में स्टार्ट करे रहे हों, लास्ट में, जनवरी के लास्ट में, और अभी 8वां महीना चलत ना शायद, हाँ, 8वां महीना चलत हे, तो वही समझ जाओ 7 महीना, 8 कंप्लीट होने वाला है मतलब। दीदी आप मन भी छत्तीसगढ़ी भागवान भाई, अपन भी छत्तीसगढ़ी हो। मैं भी दुर्ग से, शंकर नगर का। अब ये दुर्ग लिखे कि वहू का लिखे पता नहीं, आप मन बताओ, यहू दुर्ग लिखे हुए शायद संजय भाई हो। मालती निषाद को आप जरूर जानती होंगी, यूट्यूबर है। हाँ, यूट्यूबर है, मालती निषाद ला जानती हूँ, हमर सगा हरे, कैसे नहीं जानहूँ, निषाद हरे। आपकी शादी हो गई है भागवान भाई? मैं का एंगल से आप मन ला मैं शादीशुदा लगहूँ पता नहीं। इंदिरा मार्केट में गे हों, इंदिरा मार्केट में अभी राखी के बताए रहों ना, मैं ब्लॉग में मतलब लाइव आत रहों ना, तो मैं बता रहा हूँ कि मैं मार्केट जाने वाला हूँ राखी में ऐसे करके, और राखी खरीदे ल जाना है और कुछ कुछ खरीदे ला। तो मोला गोल्ड कलेक्शन वाले, मतलब गोल्ड गहना वहना ले हों ना, तो वो वाले वहीं से ले हन इंदिरा मार्केट से। तो मैं ब्लॉग डाले हूँ, आप मन देखू। बाय बाय। योगेंद्र भैया मार्केट जात हो? हमर ढान तो अभी मार्केट नहीं है। मोबाइल के पासवर्ड ला दे ना रे, दिया ला ही। क्या है उसको मोबाइल? लेके कल लगा तो दिया ला। 1 मिनट रुको, दीदी कॉल कर तब मैसेज पढ़ूँ, और मोर में मैसेज नहीं आ सकता। कौन सा वाला मम्मा? कितना ठो? पता नहीं एकर मोबाइल का हो गिस, लगत नहीं। अपन कमेंट करत रहो, सबकी कमेंट ला पढ़ूँ। नहीं लगत, व्हाट्सएप में कॉल करे लगी। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। नहीं उठाते कॉल ला, अपन बहन के कॉल नहीं उठाते, देखो ऐसे होथे। लाइक सब्सक्राइब करो। कतना झन के कमेंट आए, पढ़थों फिर से। भिलाई में कहाँ रहते हो अंजलि? मैं नहीं बता सकूँ भिलाई में कहाँ रहता हूँ, आप मन बताओ, मोला पहचानथो का? मैं भाटागांव बालोद का, और बालोद। अच्छा। मोर भी यूट्यूब चैनल है, 3.6K subscriber है। अच्छा, वेरी गुड, आगे बढ़ो, मेहनत करो ता। मैं खोरपा के हरूँ। अच्छा, अभनपुर ब्लॉक। प्रेम, का करथस नोनी कहाथे? कुछ नहीं भाई, वीडियो बनात हूँ, सिलाई करत हूँ, घर के काम बूता करत हूँ, पढ़ाई। आप भिलाई में कहाँ से हो? सेक्टर 6। सेक्टर 6 से नहीं हो, ना ही पावर हाउस से नहीं हो, ना ही दुर्ग के ना हो, दुर्ग जिला पड़थे, लेकिन मैं पावर हाउस, सेक्टर 6 और सेक्टर 5, सेक्टर 10, ये सब पूरा जात रहत हूँ। तो मतलब कुछ भी खरीदना रहथे कपड़ा उपड़ा तो वही जाथन, पावर हाउस या तो दुर्ग। भिलाई भी मिलथे, लेकिन होथे ना अपन जगह के हर चीज अपन ला पसंद है, तो वैसे। राजू केवट, जय जोहार जी सगा, भिलाई म पानी गिरत हे का जी सगा? भिलाई म पानी नहीं गिरत हे भाई राजू। निषाद है तो हो सकता है कि आपकी फैमिली का भी। भगवान भाई, का बोलूं, निषाद हरों, ऐसे तो नहीं, मैं मालती निषाद ला बस जानथों, वो मीडिया वाले का आईडी बताओ, नाम नहीं जानो मैं ओला, ओकर नाम नहीं जानो तो ओला कहाँ से पहचानूँ, पहले बताओ। तो मैं नहीं जानों, और मैं भिलाई में रहता हूँ, लेकिन मोर भिलाई में अगर कोई बहुत सारा कॉलोनी होथे, जैसे ना सेक्टर एरिया होथे ना, मोला छोड़ दी ना, तो मैं आ नहीं सकूँ, इम्पॉसिबल है। मोबाइल रही ना तो आ सकूँ, काबर ना बहुत सारा ऐसे जगह है ना, जहाँ मतलब जाबे ना तो वहाँ से ना एक ही जैसे लगथे ना, तो आ पाना मुश्किल होथे। तो मैं वैसी हूँ कि मैं छोड़ दी तो मैं आ नहीं सकूँ। दीदी, दीदी आगे से देखो, कॉल करत रहूँ, आगे घर कॉल कर रही थी, कॉल नहीं लग रहा था। अरे, मैं तेरे पास कितना सारा दिया। आपके फैमिली में कितने लोग हैं? और फैमिली में तीन जन हैं, मम्मी, पापा, मैं, और बाकी के बाद में पता नहीं कौन है। तो कॉल कर, लग ही नहीं रहा इसका मोबाइल, क्या हो गया पता नहीं। मेरा मोबाइल। फिर ये दे चॉकलेट ला के पूरा चाप देथे, पता नहीं। भातू खा। मोबाइल इसमें है तो कहाँ से लगेगा? भातू खा, भातू खा। चल बेटी, भातू खा, कोई ऐसा ए ले पकड़, इसको खिला। जा नानू खिला इधर। जा। दुर्ग जिला कहा था। मैं वही सोच के नहीं लाई कि तू पूजा करने जाती है, भगवान को चढ़ाते रहती तो तेरे पास दिया होगा करके। इसका मोबाइल क्या हो गया पता नहीं, कॉल ही नहीं जा रहा किसी के में भी। किसका मोबाइल? माइक एक्सेस का हाथ। देखो, थोड़ा चेक करो, क्या हो गया है। अब पता नहीं का हो। मैसेज करूँ सोचो, लेकिन नहीं करूँ। मेरी दादी की बहन का घर है वही। खाना खुआना कहीं ला, ला ले, ला ले। और पूरा चाप चाप के कैसे कर देथे। ये देख, फिर कहाँ कर दी, देख, सत्यानाश। तो दोनों ला काबर पकड़ा दे। एमे मन भर की तौला धर दो, देखो दे। दे मोटा फेंक। जा तो मौसी कर जा। कौन कौन ला खाना है देख। चिया देना, चिया देना, खुआ देना, सुता देना, उठा देना। तो मार दे। दे थोड़ा। चल भात खाबे। भात खिलाओ उसको, चॉकलेट वॉकलेट सुबह खिलाओ। चॉकलेट सुबह खाएंगे, चलो। दे दे, दे दे, दे दे। आ, एमे बैठ, एमे बैठ, एमे बैठ, एमे बैठ, एमे बैठ, बैठ, एमे बैठ। चल बैठ, एमे। लाइक सब्सक्राइब करो गाइस सभी लोग। हाँ। मन बालाघाट राजस्थान का, तो भिलाई में तो महूँ रहिथों। भिलाई में कौन अनकेश्वर हा बता दी, पता है एड्रेस ला? हैं? अनकेश्वर कौन रहिस पता नहीं, ओमकेश्वर कि ओनकेश्वर का रहिस, जरूर देखा था। का है? मोर एड्रेस बता दिस। ओनकेश्वर देवांगन। लंकेश्वर, तो आईडी में देख ना, ते अपन यूट्यूब में देख। देख ना, भिलाई में हम रहथों, भिलाई में कहाँ रहथस नारायण भाई? हाँ, पंजाब जाना। और दीदी बने बने, दीपक भाई, हाँ बने बने। दुर्ग सिटी आपको कैसा लगता है? दुर्ग सिटी बहुत अच्छा है। ठीक है, ठीक है। ले वो जा भात खा, खाओ। एमे बैठ जा, जूता निकाल ला, तो जूता दे। जा बेटिया, जूता निकाल ला। दीदी तो दिखा ना कहाथे। ये खड़े हो, ये खड़े हो। पटेल। खड़े हो जा, नया को तो मारेंगे। सुनील भाई, आप मन लाइक ना, ना, नया वाला गद्दा। खड़े हो जा, गद्दा, गद्दा, खड़े हो जा। ऐसे खड़े होना भी, खड़े हो। ये, ये, ये। घर में भी सीजी में बात किया करो। चॉकलेट इधर पूरा सत्यानाश करा सब चॉकलेट। तोर आईडी के नाम नी जानत रही हूँ। चल भात खाबो रानी, खिला तो भात। रोशन, अच्छा अभी सब्सक्राइब करे। लाला साहू, हेलो। गुहा निषाद के परिवार में जन्म ले के धन्य हूँ। पुरान फोटो, हाव भाई, अच्छा है निषाद। कुरुद में कहा, कौन सा कुरुद, दुर्ग वाले कि धमतरी वाले? अच्छा, यही वाले ना, दुर्ग वाले। सीएम कॉलेज रोड, पता नहीं, 112। हाव, कहाँ खोली? अउ नहीं है। अरे यार, वो काटे में तो बहुत दर्द। सीधा ऊपर में टांग देना। छोड़ इधर, छोड़, ये दे, ये दे, दे, और चाहिए तो ये। भात खाबो, भात खा, धरो दे। मैं ह तोर आईडी ला बहुत खोजे हव, तो करा बात। कदे करके हरे? रोशन, वो सब्सक्राइब नहीं करे, सो आईडी खोजत रहो कहा। वो देख ना, मारी ना, ना, पापा, तो बड़खवा नहीं ले, उसने करने ना कर। अब मिल गई, सब सब्सक्राइब कर। हट। रोशन। मैं तो हाथ लाना। संदीप भाई, हाव होगी से। का सा करे वो मुस्कान, गलका। मैं सुपेला संडे मार्केट गया था। सुपेला संडे मार्केट में तो कई जनम हो गए, गए नहीं है ना, 4 साल से जाता हूँ। आ, ऊपर में आ लाडो। ये तो पकौड़ा देंगे। जय श्री राम। रुंगटा कॉलेज के पास। मैं तो बहुत बड़े फैन हो पाता हूँ। तोला पता है का? नहीं पता रही, अभी पता चली। हर हर महादेव। आज का सब्जी खाया? सब्जी नहीं खाना, अभी खाबो खाना। ये पूजा का है, पूजा करने का है, पूजा करने का है, नानी मम्मा मारेगी। ए मम्मा, देख, आप सुरगी कॉलेज में पढ़ रहे हो तो सुरगी बहुत दूर है, सुरगी पता नहीं ए मम्मी, जल्दी आ जाए, पूजा करने जा रही, इसका क्या कर रही है यार? मारना मम्मी इसको, लाडो को बहुत ज्यादा। कलर कलरफुल को, चॉकलेट को देख ना, चाट लेगी पूरा, है दे, और ऐसी कर देती। कलर को बस वो करती, फिर बाकी को ना फेंक देती। तमाशा करके रखती है। रमाकांत बहुत बड़ा पुलिस आया था, पता है? और लाडो को पूछ रहा था पुलिस वाला। उसको भात खिला। मैं अभी लाडो को दे दूंगी पुलिस वाले के पास, बाबा, मैं हीरा दीपक, हाय गूगल, हाय यूट्यूब। देख तो, देख तो, देख तो बेटी, देख तो, देख तो, देख तो, कहाँ है, आ जाती है। इसमें गद्दा, ये गद्दा में बैठ गई लाडो। रोशन, हाँ, ठीक है। Welcome. है ना? रोशन भाई। लाडो को हाय बोल दे। लाडो हाय। हाय। लाडो, सी हाय। भावना डिवर, हेलो। सी हाय। तो मोर करा मिलबे कि नहीं? हाँ भाई, अउ स्वागत है। चावल लाई हूँ, फल लाई हूँ। टांग के रखिए। हैं? टांग के। मैं आज अपन गांव आया हूँ, महासमुंद गांव। तमाशा कर दिया। हमर डहर बारिश नहीं होथे। पत्ता वत्ता लाई हूँ। कल हो सकता है। और ये लगाई। मौसम वैसे है, लेकिन अभी तो नहीं गिरी। नारियल भी लाई। दूध दही और तेरा भाजी बचा है। दूध दही कल तो पापा जी। दूध दही। में। हाँ, तो कल सुबह ला ले। घी मैं लाई हूँ ना। कौन है एक साथ भैंस का घी? तो भैंस का ही है भाई, वो गाय भैंस का ही है। गाय भैंस। सुन, ए देख, ए देख, ओ पापा मारी, मार पापा, ए देख, भात ला कैसे करा तुम। लालू मार खाई और कुछ नहीं। जल्दी खा ली तो मारे। भात नहीं खाते। वो वहाँ है, उसे। वो देखो, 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 देखो। मैं तो बहुत बड़े फैन हूँ दीदी का। खाओ। Thank you रोशन भाई। दीदी, बारिश होने का मतलब, अभी मौसम ना एकदम वैसे थोड़ा ठंडा ठंडा, बारिश भी वैसे लगा थी, लेकिन नहीं हुए कल। जल्दी फिनिश करो उसे। अरे दीदी, ते कहाँ के हस वो? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। दुर्ग जिला। पता नहीं, पाँच, जल्दी जल्दी पाँच के कर दो। लाइक, सब्सक्राइब। पाँच। दो, दो, मार, ये देख पापा, ये देख। सब्सक्राइबर। लाडू, देख तो कैसे कर रही है लाडू। अब बिना मोबाइल दिखा, डाला देखा। लाडू। दिनेश कुमार, बाय बाय। हाँ, नानू। जीतू, हाँ। खाना पीना हो गया गूगल। मम्मी। यूट्यूब अभी खाना नहीं खाया, हमन खाबो। आज मैं लाइव ऑफ करत हूँ। ए, मेरा सोना बेटा, पूरा फिनिश कर, नहीं तो नानू मारेंगे, उधर बैठे हैं नानू, मैं नहीं जाती। मार पापा। इंस्टाग्राम चलाथस कि नहीं पूछत हव त। इंस्टाग्राम, यूट्यूब में डाले, इंस्टाग्राम के लिंक है। रायगढ़ में बहुत बारिश नानी मम्मा पापा लाई तेरे लिए रे। किसके लिए लाई है नानी? इंस्टाग्राम के लिंक यूट्यूब में डाले लाडो के लिए। तो यूट्यूब में देखो। गरम, गरम है, रुकना, गरम है। गरम है, ठंडा हो गया। ठंडा हो गया। पापा के साथ खाएंगे। वो देख पापा, देख पापा, ये देख। भिलाई तो पूरा देश में प्रसिद्ध है। हाँ, भिलाई। चावल भात संग खाना तो अच्छा लगता है, मस्त। हाँ, तुम्हारा रायगढ़ से हो क्या? रायगढ़ से, हाँ, रायगढ़ से है। भावना है ना? बीएसपी कहा थे, हाँ। भिलाई में प्रसिद्ध है बीएसपी। मुस्कान राजा टकला हो गया, पता है? वो बिहारी राजा। सोरल। बिहारी राजा वो करके दुर्गा दूध वाली बगल वाली बनी। सूरज के बगल वाली। अच्छा, वो जो एम खड़े रही, शूटिंग वाली। हाँ, हाँ, हाँ। टकला हो गया, लाडो वाला देखी, टक, टक। ऐसे वो ऐसे नानू भाई, इधर देख पापा। विक्की बोलथे, पाँचवीं में पढ़ाई लिखाई करथों, सूरजपुर जिला, छत्तीसगढ़ से। आशीर्वाद देबे दीदी, तोर लाइव ला देखूं, आओ सिंगल। ये देख तो पापा, ये वैसन मत करना। फिर ऐसे ही पापा, ये देख। जल्दी आ। मत करना, बात कराना दीदी प्लीज। काकर से बात कराओ? और मैं लाइव ऑफ करने वाला हूँ कल। ए देख, लाइव आऊँ सुबह। लाडो हा। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। अब बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। कहाँ हो? क्लासमेट हूँ आप। अक्कू भाई, रोहित, कैसे गए? बढ़िया। निहाल तिवारी कैसे कमेंट करिस, ब्लॉक हो गए। आईडी में आ। चल गूगल घर चले पाएगा। हाँ, यूट्यूब ठीक है। अपन जा सकते हो। गूगल यूट्यूब में कंफ्यूज कर दे रही दिन, पता है। खाना खा डरे, खाना नहीं खाया है। एमजे विकास ब्लॉग, हेलो भाई, नमस्ते। चॉकलेट वाला खाबे? यस बोल। ठीक है पापा, देखना। मेरा 1 लाख कंप्लीट हो गया। वेरी फनी। बड़ा जोक मारा। अरे मार के नहीं जा। अरे पानी पी, अरे पानी। ये दे बेटा। रुको, मैं सर्च करके देखा तो मोला कंफ्यूजन होथे। एमजे का नाम है यार? एमजे विकास ब्लॉग। देख तो सच्ची में 1 लाख कंप्लीट हो गया है। 136। मेरा 1 लाख कंप्लीट हो गया, बधाई हो। आगे बढ़ो, छत्तीसगढ़ के हो आप मन। हाँ, आप मन के ब्लॉग देखो, लेकिन उतना नहीं देख पाऊँ। शंकर निषाद, हेलो। रोहित यादव का बका। लाइव ला बंद मत कर, कहाथों दीदी, कहाथे। हाँ, काली आहूँ लाइव। विकास भाई, का करत हो बताओ, स्वागत है आप मन के। दीदी, मोर बात के रिप्लाई दे के। हाँ, ठीक है। मेरा रिप्लाई, मेरा प्ले बटन भी आ गया। हमर मन के प्ले बटन के पता नहीं कब आही, अभी तो टाइम लगे। का प्ले बटन? ओकर ना एमजे विकास ब्लॉग देखेस, वो अभी बहुत सारा ना वो सोनिया वर्मा के डालत हे, पता है, तो मैं देखूँ सोनिया वर्मा के बहुत सारा डाले हे। ये छोटा बाबू है। तो मैं देखे हूँ भाई अपन के ब्लॉग और शॉर्ट वीडियो, मतलब शॉर्ट वीडियो बहुत ज्यादा देखूँ। क्या सब्जी बना रही है? गलका खात हे, खाना खा बैठे, हमन भी खाबो फिर। डुआ, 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 में बैठ जा, बैठ जा। प्ले बटन आ गई, बधाई हो, प्ले बटन भी आ गई। बैठ जा। यही है ना आईडी? शायद दिखिए, एमजे विकास ब्लॉग। मैं अभी फोटो देखे हूँ ना आईडी में, तब मोर लगिस हे। सब एक ही गांव के हैं कहाथे। कौन गांव के हो? मैं भिलाई के हूँ। खाली गाड़ी में कर देती, चल देते। शादी में रिकॉर्ड करके रखे, लेकिन डाल नहीं पाया, तो अभी डाल रहा हूँ कहाथे। अच्छा, हाँ, ऐसे होथे, वीडियो बना के रखथन लेकिन डाल नहीं पाए। लेकिन वीडियो रख के भी डालना पड़ेगा। सब एक ही गांव के हैं, कौन गांव के बताओ आप मन। बहुत कंझट होथे मोर घर में वो लइका, जेकर वीडियो डालथों ना, वही हरे। वो खाना खाए बर परेशान। छील तो दे ना खाना। सर्दी नहीं हो। राम राम चंद्र प्रकाश भाई। हाँ, विकास भाई कौन गाँव के हो? आप जन्माष्टमी कैसे मनाते हो? जन्माष्टमी उपास रथन अउ मटकी फोड़ बहुत सारा होथे, खेल कूद तो होथे। प्रभु पटेल, हेलो। कातलवाही, ये वो कातलवाही के? मैं नहीं जानत हूँ, मैं उतना नहीं करूँ। तुम्हार डाहर पानी गिरत हे दीदी? पानी नहीं गिरत हे, तीशा यादव। खाना खा लिए? नहीं खाए खाना, किशोर भाई। एसके का लिखे? मेरी वाइफ बोल रही है, ये लड़की अपना एड्रेस नहीं बताती, रिसाली या मड़ौदा आप आसपास होगी कहाथे। आप मन सोचो, बहुत सारा आथे, बहुत सारा तालपुरी, बहुत सारा। मेरी कमेंट पर ध्यान दिया करो, आपसे ज्यादा हम ध्यान रखते हैं, कहा था। आओ चंद्र प्रकाश भाई, ब्लू टिक मिले तो बाकी गलत कमेंट करे ते ब्लॉक। विकास भाई कहाँ चल दे पता नहीं, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हैं भुवेश भाई। अशु साहू, हेलो, गुड नाइट भुवेश। बहुत लेट से आए हो कश्यप भैया भी। कश्यप भाई पता नहीं, हाँ? नहीं, कितना था? 52 था, 52 था ना? का करत हो दीदी? सब बने बने, सब बने बने, हमन कछु नहीं करत हन। अभी बैठे हन, खाना खाबो। दीदी रानी हार ले लिए कहाथे। मैं ब्लॉग में बोले हूँ, 2 साल बाद अपन उसे लूँ करके, तब तक पेमेंट आ जी 4 महीना। पापा लेंगे ना। और बता, बढ़िया बढ़िया है ना हमन। और रितेश भाई क्या कर रहे हो? कुछ तो बोलो। लाडो कहाँ है दीदी? लाडो ओदे बैठे खाना खावे परेशान। लाडो पूछा थे ओदे। क्या? केला खा रही। केला खात। बारिश में फंसा हूँ कश्यप भैया, शॉप में हूँ, बात है। चलो दीदी, राधे राधे, राधे राधे। कश्यप दीदी, बढ़िया। कहाँ रहते हो? भिलाई में। यामिनी की याद। रख दे, ठीक है। यामिनी ह चैनल खोले, लेकिन लाइव में आत नहीं, पता नहीं बहुत ज्यादा बिजी हो हा। मैं तो भाई, रितेश भाई देख, चंद्र प्रकाश भाई कमेंट कर, ओकर जस्ट नीचे का कमेंट आहे। हेलो। फॉलो करबे कि नहीं? हेलो। रोशन भाई, आप मन फॉलो करहू तो फॉलो बैक शायद दे पाहूँ, मैं देखूँ, मोला ठीक लगी तब फॉलो बैक मिली। वैसे भी नहीं बता सकूँ मैं फॉलो करूँ कि नहीं करूँ, काबर हर कोई फॉलो नहीं कर सकूँ मैं। हाँ, निषाद हन मछली पकड़े नहीं जा। लाडो ला दिखला, लाडो अपन दादी से बात करत हे। मोर बात के रिप्लाई नहीं दिए दीदी। रोशन भाई फॉलो करके ओकर बाद देखूँ, तब फिर फॉलो बैक दूँ, नहीं दूँ, मैं डिसाइड करूँ। वीडियो का लेंथ थोड़ा और बढ़ाओ। हाँ विकास भाई, धन्यवाद। पानी गिर रहा है शिवरीनारायण में, शिवरीनारायण में, शिवरीनारायण से चंद्र प्रकाश भाई है लाइव में। डिलीट मार दी वीडियो को कश्यप भैया यामिनी। हाँ, यामिनी डिलीट कर दिस अपन वीडियो ला। और मशरूम खाते हो क्या दीदी? मैं कल लेकर आऊँगा। मशरूम खाथन, लेकिन अभी नहीं खाथन। भिलाई में मैं भी रहता हूँ। अशु साहू, भिलाई में कहाँ पास रहते हो? टाइटल थोड़ा यूनिक टाइप का लिखो विकास भाई। अब मोला पता नहीं कैसे बनाते हैं और मोला वीडियो बनाए अभी 7 महीना होहे और वीडियो के बारे में उतना भी नहीं पता है, जितना नॉलेज है उतना ही मैं भी बना हूँ और आगे बढ़त हूँ जैसे तैसे। इतना तो सपोर्ट नहीं मिल पाए ना, ऐसे वाले रहते तो सपोर्ट मिलतिस तो थोड़ा पता चलतिस कि ऐसे होते। दीदी जी, आपको इंस्टाग्राम पर मैं फॉलो नहीं किया हूँ, लेकिन उसमें मेरा नाम लिखा है, आप खुद पहचान लेना। हाँ चंद्र प्रकाश भाई, मैं पहचान लूँ, देखो तो, क्योंकि मेरा यूट्यूब पर आपको ब्लॉग में शॉर्ट वीडियो पर नहीं पहुँच रहा है, इसलिए मैं परेशान हूँ। चंद्र प्रकाश भाई, आप मन अपन मोबाइल ला थोड़ा दिखलाओ, काबर ब्लॉग में कमेंट पहुँचत, शॉर्ट वीडियो में कैसे कमेंट नहीं पहुँची? आप मन के मोबाइल ला दिखलाओ, मोर मोबाइल में तो सही सलामत है और सबके कमेंट आथे, आप मन के कमेंट काबर नहीं है? प्रिया साहू, हेलो। विकास भाई, कहाँ चल रहे हो? बताओ, सजेशन बताओ कुछ। ठीक है दीदी, तोर मन लगी तक करबे। हाँ रोशन भाई, ठीक। दीदी, आपको अनसब्सक्राइब, अनफॉलो करके मैं फॉलो करूँगा फिर कमेंट। हाँ चंद्र प्रकाश भाई, अनसब्सक्राइब, अनफॉलो करके फिर फॉलो करें तब फिर वो हो सकते हैं। रेसिपी से रिलेटिव वीडियो बनाया करो, ज़्यादा चलता है रेसिपी। किचन में थोड़ा सा जगह है ना भाई विकास, तो ना वहाँ बना पाना इम्पॉसिबल होथे वीडियो का बनना। ट्राईपॉड रखथों ना, मैं खुद बना के देखूँ, ट्राईपॉड रखथों ना तो मोर खड़े होए जगह नहीं हो, ऐसे होथे। तो दोनों देख के ना मोला बनाए लगथे। और किचन में ना कोई मोबाइल पकड़ के खड़े रहथे ना तो मैं वीडियो बना सकती हूँ, वैसे नहीं बना सकते ऐसे वाले। मैं कोशिश वो भी करता हूँ कि मतलब ऐसे वीडियो भी बनाऊँ, खाए पिए की भी, मतलब कुछ रेसिपी वाले, लेकिन बना नहीं पाऊँ जगह के वजह से बहुत ज़्यादा। होम टूर कराऊँ ना तो देखी ना तो बोली बहुत ज़्यादा कम है ऐसे करके जगह। प्लीज दीदी, मोला फॉलो करबे ना प्लीज दीदी। रोशन भाई देखो, बोला तो मैं। अच्छा, बताओ ना दीदी, भिलाई में मैं कहाँ से बताओ नहीं भाई, आप मन बताओ कहाँ से हो। ठीक है। दादू कहाँ है? वो दादू, दादू कहाँ है? जितेंद्र केवट, मैं तो सगा हूँ जी। हाँ भाई, welcome है जितेंद्र। राधे राधे। आपके मोबाइल चेक करो दीदी, आप अपना कमेंट का इनबॉक्स खुल रहा है, अगर कोई कमेंट करता है। घर जाबे त खावाबे तो ना। आ बोल दिसु ला, का दिसु? हाँ, दिसु। चंद्र प्रकाश भाई, एक बात बता, मैं मोर मम्मी के मोबाइल से भी देखथों ना, मोर में वीडियो अपलोड करथों, मोर मम्मी के मोबाइल से देखथों ना, तो कमेंट के ऑप्शन नहीं खुले। मतलब खुले ना, 2 घंटा, 4 घंटा बाद ना ऐसे कमेंट के ऑप्शन खुलथे। कभी कभी दिक्कत होथे मोबाइल के ऊपर में भी ऐसे, तो अपन देखत रहो ब्लॉग के, मतलब ब्लॉग में तो कमेंट कर सकते हो अपन। राधे राधे। भिलाई में कहाँ रहथस? भिलाई में कहाँ रहथों नहीं बता सकूँ। जितना ज्यादा हो सके अपनी मम्मी को साथ में लिया करो। एमजे विकास ब्लॉग, और मम्मी की भी वीडियो बहुत ज्यादा है, बहुत मतलब है वीडियो बहुत सारा, लेकिन व्यू नहीं जाए। और अभी तो चैनल मोनेटाइज होए मोर 15 से 20 दिन होए मोनेटाइज होए चैनल हा, और अभी दिक्कत है कि व्यू कैसे बढ़ाऊँ। ए दिसु रे, आ। विकास, कहाँ से सिस्टर? मैं भिलाई से हूँ भाई। ललित निषाद, हेलो। उम्मा देते रे। अशु साहू, मैं रहता हूँ, कहाँ पास रहता है भाई भिलाई में, बता। विजेंद्र, हेलो दीदी, कहाँ थे? हेलो भाई। कुमार लाइव से निकल गया। आपके शॉर्ट वीडियो आते जरूर है, लेकिन लाइक भी हमेशा करते। लाइक के ऑप्शन आथे ना, तो लाइक ला मैं हाइड करके रखे हूँ। शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो, जितना भी है वीडियो ना, लाइक ला हाइड करके रखे हूँ। और कमेंट के मतलब ऑप्शन तो खुला रहथे, तो आप मन शॉर्ट वीडियो में कमेंट नहीं कर सको, तो लॉन्ग में करे करो। और बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। विकास भाई, और कुछ सॉल्यूशन बताओ मोर कि व्यू कैसे बढ़ाऊँ? ले, ले दिखाओ। का साग खाया? अभी साग भात नहीं खाऊँ, गलका बनाया हूँ। हाँ, दिखाएगा दे। आप सोच रहे हो कि अनिल चंद्र प्रकाश भाई हैं, कमेंट नहीं कर पा रहा है। चंद्र प्रकाश भाई, आप अपन मोबाइल एक बार दिख लो, या तो अनसब्सक्राइब करके सब्सक्राइब करो ना, तब शायद हो सकथे। एकर सॉल्यूशन मोला भी नहीं पता, तो आप मन यूट्यूब में ना एक बार ना सर्च करके देखो कि काबर ऐसे होथे तेला। और मैं भी तो अभी अभी यूट्यूब चालू करे हूँ, तो मोला भी उतना नॉलेज नहीं है। राजेंद्र प्रसाद नगर कहाँ थे? अच्छा, मैं नहीं जानूँ। राजेंद्र प्रसाद नगर कहाँ है माँ? भिलाई। नहीं पता भाई। अब मुझे रितेश भाई से बात करना है। हाँ, ठीक। चॉकलेट भराए दे। कहाँ से दीदी? मैं भिलाई से हूँ। स्वराज भाई, हेलो। विकास भाई, कहाँ से? जो आप मतलब मैं सॉल्यूशन पूछा, तुम बताओ कि मैं व्यू कैसे बढ़ाऊँ। अपन लोग ब्लॉग में तो आए हो, लेकिन लाइव वीडियो में आप सॉल्यूशन भी बताओ थोड़ा से। छत्तीसगढ़ के हरन हमन। साहू, बताओ ना, राजेंद्र, वो जगह के नाम नहीं जानूँ, राजेंद्र प्रसाद नगर, मैं नहीं जानूँ कहाँ पास है। गोलू भाई, हेलो। पावर हाउस में आथे कि कहाँ पास पड़थे? अशु, बताओ। खा ले, बोल। खा ली, बोल। मैं खा ली, बस तू बोल। आप कौन गांव के हो? मैं भिलाई का हूँ, दुर्ग जिला। अचानक से होता है कश्यप भाई, अपने आप ठीक होगा। और रितेश भाई कुछ जवाब नहीं दिया। रितेश भाई बताथे और सॉल्यूशन मिली आप मन ला भाई चंद्र प्रकाश, तो आप मन सब्र रखो। ट्रेंडिंग टॉपिक में वीडियो बनाओ। ट्रेंडिंग टॉपिक, कौन सा ट्रेंडिंग टॉपिक बनाओ? देखो क्या है, देखो क्या। व्यू ना कामे जाथे बताओ नहीं। मतलब मैं देखूँ, लोगन मन ला लगथे ना कि घर में रहथे ना तो घर के ऐसे कुछ भी टॉपिक रहे, अच्छा खासा भी टॉपिक रहे ना, तो हमें व्यू नहीं जाना। और कभी कभार ऐसे होथे ना कि ना कोई भी टॉपिक रहे, कुछ भी कैसो भी डाल देबे ना, ओमे व्यू जाथे। और बाहर कहीं अच्छा घूमे जाबे ना, ओकर टॉपिक ला डालहूँ ना, ओमे व्यू जाही। और कभी अचानक से बेमन से भी डालहूँ ना वीडियो, ओमे अच्छा व्यू जाथे। तो कोन ला कैसे वीडियो पसंद आथे, समझ नहीं आ पात। वो तो देख, तोर पापा का कहाथे, दे आ, जल्दी आ। ये दे, जल्दी आ, पापा, नहीं तो ना, काकर पापा। कल कमरछठ है, उसके ऊपर वीडियो बनाओ, चलेगा। हाँ, कल कमरछठ है ना, तो कल भी वीडियो डलही, मतलब कल बनाहूँ, परसों डलही वीडियो, हाँ, तो ओला भी डाले के कोशिश करूँ। अपन तरफ से तो अच्छा बनाहूँ, और बाकी पता नहीं देखने वाला मन कैसे व्यू क्या करही, पता नहीं। खाना खा लिए और खाना नहीं खाहूँ। का करत हस, कहाथे? का करत हस मनीष? रोशन भाई, इंस्टाग्राम के लिंक है यूट्यूब में डले, तो मिल जाही, आप मन देखो। शुभम भाई हेलो, कौन से चंद्र प्रकाश भैया? Very very. Ritesh भाई, आप मन ला का बोलत हे चंद्र प्रकाश भाई? भिलाई से पावर हाउस जाओ। ले ना। भिलाई 3, हमन भिलाई 3 में नहीं, पावर हाउस ला पार करबो तब भिलाई 3। हरा कलर के छोड़ के गे रहो, वही कहीं के। पिंटू भाई हेलो। ये वाला साड़ी का। सुबह ओम भाई भी आए थे, लेकिन अभी नहीं आया दीदी। ओम भाई ला बहुत ज्यादा काम है और वो नया काम ज्वाइन करे तो वो शायद बिजी होही। रितेश भाई, thank you भैया। मोनू हेलो। अरे। माटी लेके लाना मम्मी, तो फिर बनाऊंगी। सवेरे और आ जाएगा ना भाई, क्यों हड़बड़ा रही है? खाना खा लो, हाँ, खाना खा लो। उसका बेटा भी तो जो वीडियो ज्यादा चलता है उसी टॉपिक में वीडियो, चार-पांच बार वीडियो बनाते हैं। हाँ, ठीक है, thank you भाई। चलो। ये दादा सवेरे आएगा तो भाजी पाला नहीं है, वो नहीं है। जितना जल्दी हो सके उतना जल्दी डाला करो कुछ भी चीज। सेंधा नमक नहीं है। लाडो कल देख, विकास भाई, मैं पता है आज वीडियो शूट करथों ना, तो कल के कल ही डालथों, ऐसे रहिथे। मतलब मोर टाइमिंग है सुबह 9 बजे, और 9 बजे डालथों, ये सब लोग पता है, तो 9 बजे डालथों तब व्यू जाथे, और बाकी ऐसे ऐसे टाइम में डालथों तो व्यू नहीं जाए। और पूरा जे दिन वीडियो शूट करूँ वो दिन डालूँ, तो ना वो दिन नहीं डाल सकूँ, काबर व्यू नहीं जाए, कोई देखे ही नहीं। कोई भी टाइम में डालूँ तो ऐसे होथे, तो टाइम देख के डालथों अगला दिन 9 बजे। तो कल, आज मैं शूट करा तो कल 9 बजे डालूँ सुबह। लाइट है क्या लाडो? लाइट है क्या बेटी? लाइट है। ऐसे, thank you. अंकित भाई हेलो, नमस्ते। कश्यप भैया, आपका एज कितना है? चंद्र प्रकाश, आप मन के एज कितना होही शायद? ओ हेलो भूमि, हेलो। तोला मैं अभी फॉलो करत हूँ दीदी, कहात हूँ। देखत हूँ भाई, नोटिफिकेशन आही तो पता चल जाही। तो बारिश कहा था पर। जलीस। अशु साहू, बाय दीदी, बाय। विकास भाई। जलीस। आज लाडो से मकोड़ इसका एक पूछ रहा। चंद्र प्रकाश भैया के एज ला पूछत हे रितेश भाई हा। विकास भाई चलते उसका लाइव से। खा रहा तो दवाई रितेश ब्रो एंड मेरा। आज के बिहान भी चक्कर ला। क्यों रहती है? विकास भाई लाइव से चले गए। आपका कॉन्टैक्ट नंबर मुझे देना भाई ब्रो। रितेश भाई, चंद्र प्रकाश भाई का कहा? चंद्र प्रकाश भाई के नंबर ना कौन सा वीडियो में डले हे, लाइव वीडियो में। चार्जर और लाइट ला रहा हूँ, कहाँ है? है ना? चार्जिंग वाला लगा ना, वो खत्म। चार्जिंग नहीं? जब से लाए तब पड़े। ऊपर चार्जिंग। चल मैडम, कल आहूँ मैं, हाँ, हाँ भाई, thank you, कल आहूँ। चलो मामा, बात करो। तो गोमन खाएंगे, मांजूंगी, धोऊंगी दादा। तो जल्दी खाएगा, जो लास्ट टाइम खाएगा वो मांजेगा। वो कोई नहीं। जो आपका टाइम में वीडियो चलता है उसी टाइम में डाला करो, वही टाइम में डाले की पूरा कोशिश रहता है। और मैं ना, अतना नहीं हो, 2 दिन तक तो मोर वीडियो जाए नहीं, ऐसा वाले नहीं है। एक दिन वीडियो नहीं डालूँ, 2 दिन नहीं डालूँ, ओकर बाद डालता हूँ ऐसे। हो गए बोला। चल मम्मा, भात मोर जो टाइम रथे 9 बजे रथे और आज शुक्र हो, तेला कल डालहूँ, ऐसे रथे। ओके, बाय बाय, मैं लाइव रखत हूँ, कल लाइव आहूँ और इमन बैठे एकर नियम, मैं कल ऊपर में आहूँ, तब ठीक है, बाय बाय।